अरे रातों में तो पहले दिन में हम भेटाई बनी तब न रात में क्यों भेटाई इहे नु कहला रात में अच्छा बताओ रात में किनकर संग भेट होई पहले हम पहले बताओ ना हमरा के हम ना लगे पहले बताओ रात में भेट के करे से होई कोई से न तो फिर रात में तो दिन में हम अरे भाई है ने लड़की है लड़का से लगाओ में इतना ना नौटंकी करती हम लड़की इतना नौटंकी करती हम लगाई त का करबू कि रंगे के तहरा राजा जी के गरम गरम सूजी के पुआ बना के खियाई साज होई तो उनकर से अबीर गुलाल गाल में लगवाई लेकिन हमार राजा जी ललके हल्के में बानी भंगवा गेल बानी कुछ बुझाते नहीं कहत रही कि सब पर माटी में मिलाई यही में वो लास्ट एक लाइन गाना 2.5 हो गई बका ना 2 करी ना हम कोई गाँव बहुत बढ़ जाला ना हम आपके ना करें हमारी गलती होली में ढेर मेरा रूम मरद के छोड़ के देवर पे भुला जाए आ कुछ लोग जीजा जी को होली दुइये लोगन खातिर मशहूर है देवर खातिर जीजा खातिर बाकी होली में कोनो मतलब के कोनो रिश्ता में होता ना लेकिन हम कहबे लोग खातिर कि नया भइल सरसो पुरान भइल तीसी आई जेतना सब तोर देवर है ना तन कम देवर हेलो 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 आप सभी से एक अनुरोध है भातरा 1 BHK रंगे और देवरा 2 BHK कैसे कि ससुरा में दोनों भाई अरे मजा ले खींच के इनकर बियाह भइल बा ससुरा में एगो देवर एगो मरद बा मजा दोनों के उठावत रही कि ससुरा में दोनों भाई मजा ले खींच के अरे भातरा 1 BHK रंगे देवरा 2 BHK अरे
से होता और लास्ट में सब खिसियाए लेकिन तू ना आए तो प्रोग्राम बंद तू जा घरे लेकिन यहाँ गेली क्योंकि दिल ना तोड़ सकेली ये तो खासियत। अरे आवा ना का गोड़ लगले गोड़ ना लगा होली में हाथ लगा। हाँ तनकी से खाली रूपा जी आइल बनी इनकरा के देखा थप्पड़ी बजा के आशीर्वाद प्यार दे दीजिए। बड़ी इंतजार करोली आई भी तने एगो म्यूजिक से